छूतहा गतर के मन ह बिहनिया बिहनिया मोर नाती बेचारा कमात धमात आथे, तेला बुलाए बर आ जाथे। रोगहा मन कर कहीं काम बूता नी रहे का ते, बिहनिया बिहनिया हमर घर में आके मार कोलिया बरोबर चिल्लावत हे। त हमन ला कार बखानथस वो डोकरी, तोरे नाती हे बुलाए बर आबे केहे रिहिस त बुलाए बर आहन। तोरे दाई होही डोकरी, रोगहा भोभला मोला डोकरी कहाथे। काबर चिल्लावत हो रे छूतहा हो मोर नाती ला? मोर नाती हा बिचारा हा बइला बरोबर रिहिस वो सुधवा, तेला अपन संग घुमा घुमा के रोगहा मन गोल्लर बना दिस। बिन फोकट के तेहा इल्जाम झन लगा डोकरी, नहीं ठीक नहीं होही। नहीं कइसे कर लेबे रे रोगहा, ठेकला देख ले कइसे गोठियावत तेला। ये पकलू के दाई हा एकदम मुंह बानी बानी खाबे रे भोभला। करेजा म बान मारे कस लगथे रे, ये डोकरी ह बखानथे ते। त कहाँ जावत हो रे, ते मार बिहनिया बिहनिया बुलाए लागे हो। ये दे नवा साल नी आगे बड़का दाई, त पिकनिक जाबो कहत रहेन वो। पिकनिक जात हे रोगहा पदरा गतर के मन ह। ऐ घर में मार बरा सोहारी रांध के खाती ते कहाँ पाबे, नरवा ढोरगा डहन।